इस्लामकोट में गोराणी डैम जे मुतासिर PPMNA जी ख़ातिरीअ बाद एहतजाजी कैंप ख़त्म करे छॾी। SS न्यूज़ जे रिपोर्टर रियाज़ सिकंदर मूजिब थरकोट ब्लॉक 2 जे खाणियुनि जो पाणी छोड़ करण लाइ ठाहियल तकरारी गोराई डैम जे मुतासिर ॻोठ सुलेमान हजाम जे रहवासी औरतुनि, मर्दनि, बेवा हुर्मी बाई, रुकाई बाई, आरिफ हजाम, इब्राहिम हजाम ऐं ॿियनि चोथे ॾींहुं बि प्रेस क्लब इस्लामकोट आॾो एहतजाजी कैंप ते एहतजाज जारी रखियो। PPMNA डॉक्टर महेश कुमार मुलाणी एहतजाज कंदड़नि जी कैंप ते ॻाल्हियुनि लाइ पहुतो। डॉक्टर महेश कुमार मुलाणी पारां ॻोठाणनि खे समूरा मसइला हल कराइण जी ख़ातिरी कराई, जंहिं ते एहतजाज कंदड़ लॻायल एहतजाजी कैंप ख़त्म करे छॾी। रहवासियुनि दाहींदे चयो आहे त असां गोराणी डैम सबबि मुतासिर थिया आहियूं, पर सिंध सरकार असांखे नज़रअंदाज़ करे मनपसंदनि खे लख लख जा चेक ॾेई रही आहे। नवाबशाह जी UC करम जमाली जी बरसात मुतासिरनि राशन ऐं टेंट न मिलण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। SS न्यूज़ जे रिपोर्टर तालिब हुसैन रिंद मूजिब आसिफ हुसैन ज़रदारी, ख़ान साहब ज़रदारी, ख़मीसो ख़ान कीरियो, कंबर अली कीरियो ऐं ॿियनि दाहींदे चयो आहे त बरसात बीहण खे 15 ॾींहं गुज़री विया आहिनि, पर अफ़सोस ज़िले इंतज़ामिया पीपल्स पार्टीअ वारनि का बि मदद नाहे कई। संदन बच्चा बुख ऐं बदहालीअ में मरी रहिया आहिनि। खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहियूं। हुननि आसिफ अली ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं फरियाल तालपुर खां मुतालबो कयो आहे त संदन मदद कई वञे। सिंध हुकूमत जी हिदायतुनि ते मटियारी ज़िले अंदरि बरसात मुतासिर इलाइक़नि में माण्हुनि सां गॾु जानवरनि जे इलाज ऐं बीमारियुनि खां बचाव लाइ सरगर्मियूं जारी आहिनि। SS न्यूज़ जे रिपोर्टर नवीद ख़ासकेली मूजिब लाइव स्टॉक खाते मटियारी पारां 73 विंग क़ासिम रेंजर्स ऐं दावत इस्लामी जे ताउन सां कल्याण बंद ते डिप्टी डायरेक्टर लाइव स्टॉक डॉक्टर रियाज़ लग़ारी जी सरबराही में जानवरनि जे इलाज ऐं बीमारियुनि खां बचाव लाइ मुफ़्त वेटनरी तिबी कैंप क़ाइमु कई वई। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे डॉक्टर रियाज़ लग़ारी ॿुधायो आहे त बरसात मुतासिर मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे जानवरनि जे इलाज लाइ तालकी सतह ते वेटनरी टीमूं जोड़ियूं वयूं आहिनि। बलकानी शरीफ़ लॻ MMD पारां ढोरीअ खे लॻल 2 घारनि मां हिकु बंदि, ॿिए घारे जो कमु मुकमल न थी सघियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर विशाल रेबारी मूजिब घारे जो पाणी यूनियन काउंसिल मलकानी शरीफ़, सुमन सरकार ऐं बंगार जा अटकल 100 ॻोठ ॿोड़े अॻिते वधी रहियो आहे। ॻोठ खुर्शेद आलम आराई, मुख़्तियार गुजर, ज़फ़र जट, इमाम बख़्श चांडियो, महराब चांडियो ऐं भरपासे जे ॻोठनि जे घरनि में 4 खां 6 फुट पाणी बीठल आहे। ॻोठाणा घर ख़ाली करे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं रवाना थी विया आहिनि। ॻोठाणनि तारिक महमूद आराई, फयाज़ शाह राशिदी, अली नवाज़ दिलवाणी ऐं ॿियनि ॿुधायो आहे त पराण ऐं जरकस शाख जे घारनि सभु कुझु लोड़े छॾियो आहे। असांखे हुकूमत खां को बि रिलीफ नथो घुरिजे, बसि घारा बंदि करे वधीक तबाह थियण खां बचायो वञे। ख़ैरपुर में टेड़ी टाउन कमेटी 2 जे ॻोठ वसरो वाहण मां बरसाती पाणी नेकाल न थियण ख़िलाफ़ ॻोठाणनि मरियम तोप खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी। SS न्यूज़ जे रिपोर्टर मोहसिन भट्टी मूजिब रैलीअ जे अॻवाणी जमीयत उलमा इस्लाम ज़िला ख़ैरपुर जे अमीर हाजी मोहम्मद रमज़ान फुलपोटो, हाफ़िज़ हबीबुल्ला फुलपोटो, वॾेरो हफ़ीज़ुल्ला फुलपोटो ऐं ॿिया करे रहिया हुआ। हुननि सहाफ़ियुनि खे ॿुधायो आहे त संदन ॻोठ अंदरि ऐं चौधारी ज़रई ज़मीनुनि में 3 खां 4 फुट बरसाती पाणी बीहजी वियो आहे। ॻोठ जी हर गिटीअ में गंदो पाणी काहे पियो आहे। ॻोठाणा सॼी राति जागी गुज़ारण ते मजबूर बणियल आहिनि। हुननि चिता ॾिनो आहे त जेकॾहिं 2 ॾींहंनि अंदरि पाणी नेकाल न कयो वियो त क़ौमी शाहराह ते धरणो हणी रोड बंदि कयो वेंदो। टंडो गुलाम अली वेझो ॻुठ सरदार लक़ारी जे रहवासियुनि मनपसंद माण्हुनि खे राशन ऐं टेंट ॾियण ते मासूम ॿारनि सां गॾिजी मुख़्तियारकार मातलीअ जे बाअसर तपेदार ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। SS न्यूज़ जे रिपोर्टर जब्बार भट्टी मूजिब ॻोठ सरदार लक़ारी ऐं ॻोठ फैज़ मोहम्मद लक़ारी जे ॿोॾि मुतासिरनि मासूम ॿारनि सां गॾिजी प्यादल एहतजाजी मुज़ाहिरो कंदा कानहेरी रोड ते धरणो हणी वेही रहिया। ॻोठाणनि शेर मोहम्मद लक़ारी, मंज़ूर लक़ारी, शाहजहान लक़ारी, अयूब लक़ारी ऐं ॿियनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त तूफ़ानी बरसात सबबि संदन घर मुकमल किरी पट पइजी विया आहिनि ऐं फ़सुल बि तबाह थी विया आहिनि। हुननि वधीक चयो आहे त मुतासिरनि लाइ ॻोठ में आयल टेंट ऐं राशन घुरण ते मुख़्तियारकार मातलीअ जे बाअसर तपेदार उस्मान रुस्तमाणी पुलिस खे घुराए संदन मथां लठियुनि जो वसकारो कराए ॾिनो, जंहिं सबबि ॿोॾि मुतासिर अयूब लक़ारी सख़्तु ज़ख़्मी बि थी पियो। ॻोठाणनि दाहूं कंदे चयो आहे त सरकारी इमदाद भली न ॾियो, पर लठूं त न हणो। तपेदार ख़िलाफ़ इंक्वायरी करे साणनि इंसाफ़ कयो वञे। मिठीअ में समाजी तंज़ीम तरफ़ां ॿोॾि दौरान मुतासिर थींदड़ तालके झुॾो ऐं रोशनाबाद मां लॾ पॾाण करे आयल 50 खां वधीक घरनि में राशन ऐं मच्छरदानियूं विरहायूं वयूं। SS न्यूज़ जे रिपोर्टर रियाज़ सिकंदर मूजिब उन मौक़े ते सईद ख़ान चांडियो चयो आहे त ज़ाहिद हुसैन चीमा फाउंडेशन पारां
मुख़्तलिफ़ ॻोठनि ऐं इलाइक़नि में रोज़ाने जी बुनियाद ते मुतासिर थींदड़ माण्हुनि में 300 हक़दारनि में बचायल खाधो पहुचाइण जो सिलसिलो जारी आहे। हुन चयो आहे त बेघर थियल माण्हुनि जे अझे लाइ पिणु कोशिशूं वठी रहिया आहियूं। तालकी टंडो ग़ुलाम हैदर जे ॻोठ सोमार चांग में नौजवान नारीअ सां ज़्यादतीअ जी कोशिश में मुलविस बासर जवाबदार खे गिरफ़्तार न करण ख़िलाफ़ मुतासिर औरत जो मुड़ुसु सिंध प्रेस क्लब मातली पहुची वियो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर नसीर सोलंगी मूजिबि सहाफ़ियुनि अॻियां दाहींदे अब्दुल वहीद चांग चयो आहे त कुझु ॾींहं पहिरीं संदसि घरवारी मसमात राबिया सां हिकु बासर शख़्स मार कुट करे ज़्यादतीअ जी कोशिश कई, जंहिंजे रड़ियुनि ते पाड़े वारनि पहुची बचाए वरितो। FIR टंडो ग़ुलाम हैदर थाणे ते दाख़िल आहे, पर जवाबदार बासर हुजण करे पुलिस खेसि गिरफ़्तार न पई करे। हुन IG सिंध DIG हैदराबाद ऐं SSP टंडो मोहम्मद ख़ान खे अपील कई आहे त बासर जवाबदार खे फ़ौरी तौर ते गिरफ़्तार करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। टंडो आदम जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सेवरेज जो निज़ाम मफ़लूज बणियल, गटर नाला उथरी पिया, शहरी एहतिजाज करण ते मजबूर थी विया। SS न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल्ला बहण मूजिबि टंडो आदम शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जोहराबाद, बंगला रोड, बिस्मिल्ला कॉलोनी, न्यू सिटी, हसन कॉलोनी ऐं ॿिया इलाइक़ा इंतज़ामिया जी नाअहलीअ सबबि सेवरेज जे पाणी में ॿुॾल आहिनि। इलाइक़ी वासियुनि ऐं दुकानदारनि नईम अब्बासी, सुभान शेख, फारूक कुरैशी, काशिफ शेख, शाहिद कुरैशी ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे टायरनि खे बाहियूं ॾेई इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। खानपुर महर में निजी बैंक पारां मुबैना पीरसन सां फ्रॉड जो इंकशाफ थियो आहे। SS न्यूज़ जे रिपोर्टर फिदा हुसैन मूजिबि खानपुर महर में ॻोठ लुंड बाज़ार वासे नूर हसन चन्नो सां निजी बैंक में मुबैना लखें रुपयनि जी फ्रॉड जो इंकशाफ साम्हूं आयो आहे। पीरसन, नूर हसन चन्नो, ग़ुलाम अकबर चन्नो ऐं इनायतुल्लाह चन्नो प्रेस क्लब खानपुर महर पहुची एहतिजाज कयो। एहतिजाज कंदड़नि इल्ज़ाम हयो आहे त MCB बैंक खानपुर जे कैशियर अब्दुल शकूर गबोल संदसि चेक बुक ते फ्रॉड करे 7.5 लख रुपया कढाया आहिनि। इंक्वायरी करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। कोटनीजीअ में अमुन जो पखी उॾामी वियो, चोरियूं रोज़ जो मामूल बणिजी वयूं। SS न्यूज़ जे रिपोर्टर अदनान हैदर लुंड मूजिबि कोटनीजीअ जे सीनियर सहाफ़ी शाहिद हुसैन सुमरो जे घर मां नामालूम चोर LCD सोलर प्लेटुनि समेत ताला टोड़े क़ीमती सामान ॿोहारे विया। सहाफ़ी SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त DIG सखर ऐं SSP ख़ैरपुर थियल चोरीअ जो नोटिस वठी सामान वापसि कराइनि, ॿी सूरत में एहतिजाज कयो वेंदो। शहदादपुर में मेहरान टाउन वासियुनि ट्रांसफार्म ख़राब हुजण ख़िलाफ़ हाला चौक खां प्रेस क्लब ताईं रैली कढी। SS न्यूज़ जे रिपोर्टर मोहम्मद रिज़वान पंवर मूजिबि रुस्तम सांद, मोहम्मद इस्माइल सांद, फैसल साले, मंज़ूर बुघियो ऐं ॿियनि जी अॻवाणी में वापटा वन ख़िलाफ़ नारेबाज़ी बि कई वई। उन मौक़े ते अॻवाणनि दाहींदे चयो आहे त बिजली जो ट्रांसफार्म ख़राब थी वियो आहे, जंहिं करे असीं सख़्त परेशान आहियूं। SDO वापटा वन 1 लख रुपया तलब करे रहियो आहे। उन्हनि वधीक चयो आहे त नाअहल SDO खे मुअत्तल करे संदन बिजली बहाल कई वञे। कंडियारो में ॿोॾि मुतासिरनि लाइ शहर जे सिटी ग्राउंड में क़ाइम ख़ैमा बस्तीअ में रहंदड़ ख़ानदान सहूलतुनि खां महरूम बणियल मुतासिरनि इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। SS न्यूज़ जे रिपोर्टर अता हुसैन मलाह मूजिबि उन सिलसिले में कच्चे वारे इलाइक़े जा रहवासी ॿोॾि मुतासिर मसमात सुहिणी, मसमात ज़ैनब ऐं बेगम ख़ातून समेत ॿियनि औरतुनि चयो आहे त कच्चे में ॿोॾि वारी सूरतहाल बैदि असांखे शहर जी ख़ैमा बस्तीअ में रहायो वियो आहे, पर हिते कंहिं बि क़िस्म जी सहूलत मुयसरु नाहे। हुननि सेशन जज नौशरो फेरोज़ ऐं ॿियनि खां मुतालबो कयो आहे त ख़ैमा बस्तीअ में सहूलतुनि जी अणाट जो नोटिस वठी सहूलतूं मुहैया कयूं वञनि। सखर में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ऐं राशन जे नाले ते मिसकीननि खे फुरींदड़ हिकु औरत ऐं नौजवान खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो। SS न्यूज़ जे रिपोर्टर गफ़ूर शेख मूजिबि सखर में लुटड़ियल माण्हुनि खे लुटींदड़ ठगनि जो टोलो पुलिस जी वर चढ़ी वियो। GA सेक्शन थाणे जी हद गरम गोदे वारे इलाइक़े में ॿोॾि मुतासिरनि खे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा पैसा ऐं राशन वठराए ॾियण जो दिलासो ॾेई पैसा वठंदड़ हिकु औरत मसमात नसीम शेख ऐं नौजवान फराज़ शेख खे पुलिस गिरफ़्तार करे मथस केस दाख़िल करे छॾियो आहे। ॼाम साहिब में सिहत जे सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा फज़ल पेचूहो जे हुकुम तहत PPHI जे ताउन सां मेडिकल कैंप क़ाइमु कई वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर गुलज़ार गुलमंगी मूजिबि टाउन कमेटी ॼाम साहिब जे सेक्रेटरी मोहम्मद सालेह सरदारी जी रिहाइशगाह ते हिकु ॾींहं जी फ्री मेडिकल कैंप लॻाई वई, जंहिंमें डॉक्टरनि मरीज़नि जो मुआइनो करे दवाऊं ॾिनियूं। उन मौक़े ते डॉक्टर शामिर लाशारी, लेडी डॉक्टर इकरा ऐं ॿियनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त PPHI सिंध तरफ़ां ॿोॾि मुतासिरनि लाइ समूरी सिंध में कैंपूं लॻायूं वयूं आहिनि। अॼोकी कैंप में 400 खां वधीक मरीज़नि खे दवाऊं बि ॾिनियूं वयूं आहिनि।
नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।